माई ए माई का बाबू यहीं पे आ गई। अब पढ़े जाते 500 रुपया काम करते। एटीएम ले ले बड़ा हाँ माई तो जा जितना मन करी उतना निकाल ले बाबू। तहरा ये खानदान के नाम रोशन करे के बा, पढ़ लिख के बहुत बड़ आदमी बने के बा। ठीक बा हम जाते हैं। ठीक है जा खुश रह। ए मिलवा मिलवा का भाई धनिया तो ए माई हमरा तबीयत खराब बा। तो का है तबीयत खराब बा तो अब भैया के ना बारा भैया गइलन पढ़े। ए माई भैया के रोज रोज पढ़े भेजे हमरा के भेजबे ना करे। हमरो मन करता पढ़े जाए के। ते पढ़ लिख के का करबे? लोग कहेला कि बेटी पराया धन होली से। वैसे ही ते पढ़बे चाहे ना पढ़बे ससुरा जाके रोटिए बेले के पढ़ी तो पढ़ल जरूरी नहीं खे कोनो, समझ गेली? चल के काम सब कर। ए माई आज हमार तबीयत खराब बा, आज घर के पूरा काम तो ही कर द। का अरे तोरा बुखार लागल बा तो हम का करी? हाँ हज पतई गिर के पूरा पवनार लागल बा, चुपचाप साफ कर सब, समझ गेलीस? हम काम करें चुपचाप आदमी खान सब साफ कर, समझ गेली? चल जवान चला। मार माई अपन होके सौतेला व्यवहार करतरी। भैया के पढ़े भेजेली तो हम कहे नहीं हम पढ़े जाए तो हमरा के मारेली। कहली कितना पढ़बे तो तोरा रोटिए बेले के बा। अरे वीरा ए बाबू ये क्या करते रहे? उठ। अरे पूरा इतना तेज बुखार बा ओकरा बाद भी ते काम करते रही। तोर माई कहाँ गई रे? घरे बाड़ी। है कहाँ बड़ी हो? जल्दी है ना वो? नहीं रहुआ हाँ गई। बताओ एकर इतना तबीयत खराब बा बुखार के मारे एकर कपार जरता है। एकरा सही पता नहीं बिनवा उतारू शर्म नहीं क्या उतारा। ए जी हम एकरा के कहाँ कहनी एक काम करे के? बबू कब से तू आके बिना तारू हो, का जरूरत बता रहा बिनला के सब? ना बाबूजी माई झूठ बोलत तारी, ये भेजलिए काम करे खातिर। कहो ना जी बबनी तू झूठ काहे बोलत तारू? ए भाई तू ही न भेजलो काम करे खातिर। झूठ बोलती है? हाँ जी दिमाग खराब हो गई बा हैं? इतना तबीयत खराब है और ओकरा बाद तू एकरा से काम कराओ। देखो आज के बाद ऐसा कोई लू तो हमरा से बुरा केहू नहीं। बमनी चल डॉक्टर की है तोरा हम दवा कर दी। तेरा चलते हमरा के मरल हम। अच्छा ठीक बा आओ ओकरा बाद हम बताओ। अभी तक ले अइला ना उनका के समझावले बेकार बेकार मैंने ओकरा पीछे पैसा लगावत है। मर जाए तो ठीक रहे, कम से कम दहेज के पैसा तो बची। हमरा मरद ऐसा ढूंढबा तक के उनके मर देना। बाबू बाबू ताबू आ गई बाबू। हाँ मैं आ गई। मीरवा के ना बिया रे? मीरवा के ने दिया ले गल बड़ा तहर बाप ओकरा के दवाई करा दी, ओकरा जियले ना जियले कोनो फायदा नहीं। हे माई एकदम ठीक कहत रही। ई बतिया बाबूजी के समझ में आई तब नु पैसो बच जाए दहेजवा के। अरे हमार बाबू तहार बतिया आ हमार बतिया एकदम मैच करता। हाँ माई चलो बाबू हमार तारा खातिर बहुत अच्छा हम खाना बनैले बानी। चल चल भूख लागल बा, चल चलो चलो चल भाई। कहाँ पर हो? ना वो बोली दवाई दवाई समय पर एकरा खियो हो ठीक बा? एकरा से कोनो काम मत करियो। हाँ हाँ देखो 10 दिन खातिर हम जतनी पटना हमरा बबनी के संगे कोनो प्रकार के सौतेला व्यवहार मत करियो ना तो पता चल गईल तो हमरा से बुरा केहू ना हुई, समझ लू? ठीक बजे जाए। बबनी अगर तोरा संगे कुछ करी हम आए तमर से कहिए ठीक बा? ठीक बा बाबूजी। ठीक बा चल तनी। हाँ ठीक बा। अरे हमार अरे तोरा चलते ऊ हमरा के मरल अब्बे के अब्बे ते ई घर छोड़ के निकल जो ना ते राते राते तोरा के ऐसन करेम कि तोरा पता ना चले
मैं हम ना जाए का ना जीबे ना तब चल चल हमरा साथ ना रे तो भाग अच्छा ठीक बा अहन तो कह दे कि हम जानते नहीं कि वो कहाँ बिया अपना मर्जी से पता ना कहाँ चल आज बहुत दिन के बाद हमरा एगो सुंदर लड़की मिल दिया। आज एकरा के खा के अपना मन के शांति करे। आज तबीयत तो खराब बा, मायू घर से निकाल देहलस। इतना जोर से तबीयत खराब बा, बुझाते नहीं कि का करी। अरे ई तो घर की सतावल भी। एक तो हम कौन पाप कोई कि आज हम दर दर भटकत हैं अब फिर गोरी पाप करी तो हमरा आत्मा के शांति ना मिली। हमरा तो एकरा के मत करे के चाहिए। अरे बाप रे, काजी में कहाँ से भूत आ गई रहला। बेटी तू मत डरा, तू काहे डरा तरी? आ तू बैठ के काहे रोत रहलू है? बताबो क्या बात बा, तू हमरा से बताबो, तू हमरा से मत डरा बेटी। हे सरकार, हमारा अपन माई हमरा से तेला व्यवहार करतई। वही जुकनी हमारे भैया के पढ़े भेजेली, हमरा के मार मार के काम करवाली, पढ़े ना भेजेली। हम बाबूजी गइल बानी 10 दिन खातिर पटना, कहत रही तोरा के काट के घरे में हला दे। वही से अपन जी बचावे खातिर भागल बानी। बेटी तू चिंता मत कर, आज के बाद तारा कोनो प्रकार के समस्या ना आई। हम तारा संगे बानी बेटी, तू हमरा साथे चलो, वो लोग हम सबक सिखाओ तनी का सबक होला। चलो बेटी। बाबू हाँ माई मन लगा के पढ़ी हो हाँ माई आ देखो नीलवा के हो इतना मरनी है आ 1.5 महीने हो कि घर छोड़ के भाग गई है डोरे। ठीक कोई लिया माई ओकर पढ़ाई लिखाई के साथ साथ दहेजो के पैसा बच गई। ठीक बा हम जाते हैं पढ़े माई। ठीक बा अच्छा एक और भाई ये हो दूसरा के दर्द का होला ये करा के हम बताओ तनी। ए माई जी माई का भेल बाबू? ए पेटो पेटो रुक ना माई जी। अरे बाप रे बाप। बाबू अरे माई जी पेट में दुखता का माई जी बेटा उठो उठो चलो हॉस्पिटल चलो। भाई। बाबू ठीक से चलो। देख बेटी इस पहिल का खेल अभी चालू हो गया, अभी आगे का होता ते देखत रहो। चल बेटी। यही जरूर कहो, हम कुर्सी लेके आते हैं। ठीक बा माई। अरे बाप रे भाई रे उठो अरे बाप रे हवा में बैठा था। सुनो हाँ माई एक गौरी दवाई में से खा लो कि पेटवा तनी तहर आराम हो जाओ। दे भाई। बाप रे बाप। एक पाना पकड़ बा हाय ला हाथ अरे बाप रे ए माई पेटवा उड़ी दर्द करते रे। थोड़ा देर रुका आराम हो जाए। बाप रे अरे बाप रे बाप। कितना हम तरह के हार्ड सुई दवा करा देनी तब वो पेट के तरह दर्द नहीं खे जा। भाई से हे भगवान क्या हो गई बा हमरा बाबू के। अरे बाप रे बाबू रे ते फिर आ गई तोरा के तो हम घर से बाहर भगा दिले रही फिर ते वापस आ गई। अरे तू के हो हे! ते अपना सगी बेटी के सौतेला खानी व्यवहार करते रे, यही के चलते
तोरा बेटा के पेट में दर्द बा, जौना दर्द के कारण हम बानी। हम एकरा के मदद करतनी आ करे। आज के बाद कोनो प्रकार के एकरा के गोजन कइलस हन त तनी के काची चबा दे हम। हमरे के माफ कर दे, हमरे बेटा के ठीक कर दी रहुआ। हम अपने बेटी के कबो न सताए बेटी। ठीक बा, हम एकरा के ठीक कही तनी, लेकिन आज के बाद अगर एकरा कोनो दिक्कत भइल त तनी के खैर नहीं खे। एकरा के हम ठीक कही तनी। माई हम ठीक हो गई माई। हाँ बता, ले चलेगा के घरे। आज से एकरा से कोनो काम मत करी, ले चलेगा के। हाँ बाबू बेटी अब तू रोज पढ़े जाइए। हाँ चल अपना संग पढ़े चलिए। चल मेरा भाई देखिए हमने की वीडियो बननी है हमने के अपना समाज में भी ऐसा कुरीति लोग के प्रति माने लोग देखावेला। जैसे कि मान ली कि लड़का अगर घर में जन्म रहल तो बेरा लोग डीजे बजावेला, अनेक प्रकार के माने मिठाई बांटेला आ फंक्शन होला। वही जा अगर लड़की पैदा ले लेली के बुझला कि विपद यानी चेहरा देखे तो चेहरा उतरल हो गया। तो ऐसा ना होके चाहिए। लड़की भी समाज में रउआ खानदान के नाम रोशन कर सकेली सब। आ भैया एगो और बात बा, देखी चुनाव के बिल्कुल बात चुकल बा। हमार प्रेम बाबू मुखिया से मधुसरिया पंचायत जोन की माझा पंचायत प्रखंड से पड़ेला, ओइमें यहाँ के मुखिया प्रत्याशी बानी, भावी प्रत्याशी बानी। तो जे भी हमनी के चाहे वाला जे भी मधुसरिया पंचायत के हमनी के ये वीडियो देख रहा बा, सेवाधर्मी लोग जो हेल्प करे माने दूसरा पंचायत के भी लोग जाके मधुसरिया में हमारा प्रेम दीवाना जी के हेल्प करी। हम तो मैंने दईभाता पंचायत के बानी तो बात रहो लोग से हाथ जोड़ के विनती कर तनी कि जे भी हमार मैंने चाचा बा, चाची बा, काका बा, काकी बा, भाभी बा, ये हमार मैंने भतीजा लागत है, सब के उससे हाथ जोड़ के विनती बा कि हमरो पतो खड़ा बढ़िए थी बीटीसी प्रत्याशी, भावी बीटीसी प्रत्याशी जिनकर नाम बा आरती सिंह। तो रुआ लोग से हाथ जोड़ के विनती बा कि हमार पतो के विजयी बनाई लोगी। जय जवान जय